Yeah, दीपक राय। रुपया में जिला गाज मगली रुपया में गईले हम तो बोलिया बनारस गईले हम तो मऊ हो मन जोगे ना मिलल के हो गईले हम लखनऊ हो। अच्छा जोड़ी हमार मिलल नाही लिखल न के हो जोड़ा में। जिला गाजीपुर हपगली रुपया मिली बोरा में तोहरा मन जोगे महरद मिली जे नाची उठा के कोरा में रुपया मिली बोरा में जिला गाज मगली रुपया बोरा में बहुत जाना जमा भइले लेकिन हमारा था न पहिले। खाती मरद मिलल न होई एही से मन भर न पहिले। साचो अरे हाँ बहुत जाना जमा भइले लेकिन हमारा था न पहिले। खाती मरद मिलल न होई एही से मन भर न पहिले। अब देखाव दम का बाटे हो तोरा में। जिला गाजीपुर हपगली रुपया मिली बोरा में तोहरा मन जोगे महरद मिली जे नाची उठा के कोरा में रुपया मिली बोरा में जिला गाज मगली रुपया बोरा में अब न बन तू बड़ बोल जस के हो तो सुना होला। अजमाइश तू एक बेर कैला चना के नारे हम के तोला। अब न बन तू बड़ बोल जस के हो तो सुना होला। अजमाइश तू एक बेर कैला चला के नारे हम के तोला। माने लो बात आशीष बिर जस नहीं मछरी फंसी डोरा में। जिला गाजीपुर हपगली रुपया मिली बोरा में तोहरा मन जोगे महरद मिली जे नाची उठा के कोरा में। गाजीपुर ह पेट भर जाए।